कोई भी सरकार होवय, सबसे पहली वो तालाब के जमीन ला, शमशान के भुइयां ला, ये सब जमीन ला संरक्षित करथे। आज लगभग 150 करोड़ के जमीन ला ये सरकार प्राइवेट भूमाफिया मन ला सौंपे के तैयारी पूरा कर चुके हे। कुल मिला के हमन ये महसूस करत हन कि सरकार के मंशा प्राइवेट बिल्डर ला लाभ पहुंचाने बर, लगभग 150 करोड़ रुपए की जमीन ला प्राइवेट बिल्डर ला सौंपे बर आज ये पूरा कुरचना ला करत हे। तालाब तो मतलब सार्वजनिक रथे यार, ओला सार्वजनिक रथे, बहुत पुरजा के, बहुत पहले के तालाब हे, बहुत। ओला कैसे बेच दिस? सियान ह चले गे, पुरखा पुरखा के तरिया हे, अभी का नहीं हे। हाँ। के जेन भूमि तालाब के पार रहिस हे, तालाब रहिस हे, वो 2001 में कैसे कृषि हो गे, ओकर जांच होना चाहिए, अधिकारी मन के खिलाफ कार्रवाई होना चाहिए, और वापस ओला तालाब दर्ज करके वो तालाब ला संरक्षित करे के कार्य सरकार द्वारा करना चाहिए। अभी तो हमन आज पैदल निकल के कलेक्टर घेराव करे बर निकले रहेन। अगली बार हमर जेल भरो आंदोलन होही और जब तक हम इन तालाब ला वापस नहीं करा लेबो, हमन चैन से नहीं बैठबो। पुरखा मन जमाना के। पुरखा कई पीढ़ी निकल गे, हमर बाप, बाप से दादा, दादा, ओकर बाप। जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन बता दन के लालपुर तालाब के पाटे के जो घटना रहिस हे, संबंध में हमन आप मन पहले भी रिपोर्टिंग दिखाए रहेन, ओकरे कड़ी में आज खड़े हवन। अउ आज लालपुर के लोगन मन आनंद नगर थाना में घेराव कर दे हावे, भारी संख्या में मन मौजूद हावे, इसे संख्या में पुलिस बल भी तैनात हावे। अब जानबो, पूरा बातचीत करबो, एमन संग बात करबो, प्रयास करबो जाने के पूरा घटना का हावे। आ चलते हैं मन करा। अपन देख सकत हो कोन प्रकार ले राजेंद्र नगर थाना के घेराव कर दे। दादी, का नाम है अपन के? अच्छा, ये मन बोले। नाम आप बताओ दादी, ये मन डराथे और अपन लड़ाई में कौन डराथे, बताओ। बहुरा बाई साहू। अच्छा, का दिक्कत का आथे तालाब मन में अपन के? तालाब ला कोई दूसरा अपना ले हे, ओला अपन बर ले बर आंदोलन करेन हमन ह। तालाब अपन कितना समय ले, मतलब, कैसा? सदियों पुराना था। हाँ, तालाब। ओमन पूरा तीजा कार्यक्रम, काटी बरी, सब काम करथन ओमे, हाँ। दसवां सब वही में होथे। सब होथे। तब थाना आए ले पहली प्रयास करो, ओकर कना बात करो। हाँ, 2 साल हो गे करते करते, दो तीन बार हो गे करत। तो का कहते हो? हाँ, हो जाई, हो जाई बोलत हे, बाकी नहीं होत हे, तब फिर आए हवन हमन। हाँ, अभी अउ नहीं करही ना तो फिर आगे करेंगे कार्रवाई, आंदोलन करेंगे। हाँ, और करेंगे। मतलब देखो, छत्तीसगढ़ में ना, छत्तीसगढ़ में संगी हो, तालाब के ना महत्व ऐसना होथे कि ना कोनो घर परिवार सदस्य कस। छत्तीसगढ़िया लोगन मन के तीज त्योहार, दसवां कर्मा, जितना भी वो होथे, तीजा के, पुन्नी के, वो तरिया ले शुरू होथे, तरिया में खत्म होथे। दीदी, का नाम है आप मन के? दीदी, मतलब, प्रयास करे हो बात करे का पर जो कब्जा करे, धोखा करना, ऐसे करके? 20 बार जाके कंप्लेन कर चुके, फिर भी कुछ नहीं करत। ओकर कारण से आज ये ऐसी करे, इकट्ठा होए, पूरा गांव निकले हे। पूरा गांव, पूरा कलेक्ट्रेट जाते, कलेक्ट्रेट जान नहीं दिस करके थाना में ऐसी। थाना वाला मन का कहत हे? थाना वाला मन बोलत हे कि पूरा जाओ जाओ बोलत हे, फिर भी रोक बहुत करिस, फिर भी यहाँ तक ऐसे, यहाँ पर आने के बाद पंकज भैया ले यहाँ लेके आइस तो बोलथे, अब साथ में आए हैं तो एला अकेला अंदर करन नहीं दन, बैठबो तो सब होना चाहिए, तो आज ही होना चाहिए करके। मतलब उल्टा आपे मन तालाब में कब्जा, उल्टा आप ही मन चमकाए जाते। रवि धुरु बेचे तालाब में, बिना बताए फर्जी साइन करा के बेचे गे। कौन है रवि धुरु? पार्षद है का? पूर्व पार्षद है। पूर्व पार्षद। हाँ, पूर्व पार्षद। पहले के पार्षद है वो? पहले के पार्षद है। अब बेच दिया पूरा फर्जी साइन करवा के। तालाब तो मतलब सार्वजनिक रथे यार, ओला सार्वजनिक रथे, बहुत पुरजा का, बहुत पहले का तालाब है, बहुत। ओला कैसे बेच दिस? सियान ह चले गे, पुरखा पुरखा के तरिया हे, अभी का नहीं है। हाँ, दसों पीढ़ी हो गए हो। एक बार ना दर्शक मन ला बता देवव कि छत्तीसगढ़ में ना तालाब के महत्व का होथे। छत्तीसगढ़ में तालाब कितना, कैसे रथे? काबर पूरा तीजा हमर कार्यक्रम जो होथे, हाँ, कार्यक्रम, हाँ। तालाबे में होथे। हाँ, अब कुछ निस्तारी कर लेबे, कार्यक्रम के कहाँ कर सके, कोई नहीं कर सके अंते। ते पूरा होथे। अब शीतला माता है, शीतला माता ल कहाँ करही? शीतला माता है, हर चीज होथे, सब चीज में काम आथे। तालाब रहिथे ते ह। का लड़का मन के शादी होथे, शीतला माता ल लानथन माटी, तो ओकर हमन ये करत हन। अब वो नहीं रही त कहाँ जाबो? वो जे लेथे, वो बेचे थे, वो साइन करे थे, ही जगह। मतलब शीतला माता ला भी जगह नहीं छोड़त का? हाँ, नहीं छोड़त। भगवान ला भी एकदम। हाँ, भगवान ला उठाही, तन उहू ल उठाही। ये देखो, दीदी मन के हाथ में बैनर, पोस्टर, मतलब हमर घर के बुजुर्ग मन सन दिखत हवे यार, और अपन तालाब बर, अपन जमीन बर लड़ाई करना कोनो गलत बात नहीं है। लिखे, लालपुर की जनता के सम्मान में आम जनता मैदान में, हमन लिखे हवे, लालपुर पुरखौती तरिया ला फर्जी तरीका ले बेचे के विरोध प्रदर्शन, शीतला दाई तरिया ला बचाए बर आगू आवव, आगू आवव। ये बात ला सुनव मन के, अपन तालाब बर, अपन गोर तरिया बर, अपन जगह बर लोगन मन ला आज अपने सरकार के सामने मन नतमस्तक होकर यहाँ झुके ला पड़ गया हवे। हम प्रयास करबो भैया कना बात करे के। छत्तीसगढ़िया लोगन मन तरिया जो होथे ना, परिवार सदस्य कस होथे, सारा तीज कार्यक्रम, दसवा करवा सब ओमा होथे। लेकिन आज देखे ला मिला कि छत्तीसगढ़ राजधानी रायपुर में ही सार्वजनिक तालाब ला कोन कैसे कब्जा कर सकथे? ये बहुत बड़ा व्यंग्य प्रश्न है, बतावा कैसे होथे यार? कोई भी सरकार होवय, सबसे पहली वो तालाब के जमीन ला, शमशान के भुइयां ला, ये सब जमीन ला संरक्षित करथे। आज हमर छत्तीसगढ़ में हमन देखत हन, जब से तालाब कम होए हे, जल स्तर बहुत नीचे जा चुके हे। ऐसे ही ठीक एक मामला हमर लालपुर के शीतला तालाब के सामने आए हे। आज लगभग 150 करोड़ के जमीन ला ये सरकार प्राइवेट भू माफिया मन ला सौंपे के तैयारी पूरा कर चुके हे। मैं आप ला बता दंव, 1925 से 2000 तक हमर B1 खसरा में कैफियत के तालाब के भूमि रहिस हे। आज भी निस्तार पत्रक में ये तालाब की भूमि है, पर 2001 में ओकर कैफियत हा बदल के कृषि भूमि कर दे गे रहिस हे। और जब गांव वाला मन पूर्व पार्षद, भाजपा के पार्षद के माध्यम से जब आपत्ति दर्ज कराइस, पूर्व पार्षद वो आपत्ति ला फर्जी हस्ताक्षर करके वापस भी ले लिस। कुल मिला के हमन ये महसूस करत हन कि ये सरकार के मंशा प्राइवेट बिल्डर ला लाभ पहुंचाने बर, लगभग 150 करोड़ रुपए की जमीन ला प्राइवेट बिल्डर ला सौंपे बर आज ये पूरा कुरचना ला करत हे। और आज हमन ओकर विरोध बर पैदल मार्च करके कलेक्ट्रेट जाने वाला रहेन। हमर गिरफ्तार करके हमन ला राजेंद्र नगर थाना लेके आए हे। हमर मुलाकात भी कलेक्टर से कराइस। कलेक्टर हमन ला आश्वासन दे के बात के जांच ल करबो। हमर ये मांग है कि 2000 के जेन भूमि तालाब के पार रहिस हे, तालाब रहिस हे, वो 2001 में कैसे कृषि हो गए, ओकर जांच होना चाहिए, अधिकारी मन के खिलाफ कार्रवाई होना चाहिए और वापस ओला तालाब दर्ज करके वो तालाब ला संरक्षित करे के कार्य सरकार द्वारा करना चाहिए, अन्यथा हमर आंदोलन और उग्र होही। अच्छा, आप मन के द्वारा मांगे गए जो अनुशंसा, जो मांगे, ओकर अनुसार काम नहीं होइस, तो आप मन के आगे का परिस्थिति? अभी तो हमन आज पैदल निकल के कलेक्टर घेराव करे बर निकले रहेन। अगली बार हमर जेल भरो आंदोलन होही और जब तक हम इन तालाब ला वापस नहीं करा लेबो, हमन चैन से नहीं बैठन। ठीक, ठीक। अच्छा, आप मन यहाँ पार्षद हव अभी, वर्तमान पार्षद कौन है? पार्षद नहीं है। आप मन गांव प्रमुख हव? हाँ जी। भैया, मतलब गांव कितना साल पुराना है अपन के, वो तरिया अपन के? तरिया तो वहाँ कई पीढ़ी, हमला मालूम नहीं है। मतलब पुरखा मन जमाना के? पुरखा कई पीढ़ी निकल गया, हमर बाप, बाप से दादा, दादा, ओकर बाप। तो ये कौन नवा पैदा होगे जो तालाब मोर कहाथे, कौन है? अब ये मन हा पुजारी के वैसे तालाब है। अब वो कब बेची, अब हमला तो यही मालूम रहिस कि तालाब है, हमर गांव के लिए तालाब है करके, लेकिन वो कब बेचिस, कब सौदा करिस, का करे थे, हमला कुछ जानकारी नहीं। जब जानकारी ये होइस हे कि तब तालाब ला पाटिस ना, मुरुम डालिस हे, तब हमला जानकारी होइस। तब फिर हमन फिर जाके फिर कलेक्ट्रेट जाके फिर हमन कागज वागज निकालेन पूरा, तब हमला दिखे कि तालाब भी लिखा है, पानी के नीचे तालाब, पानी के नीचे तालाब। ये शासन मन कहिथे कि पानी के नीचे तालाब है, वो तालाबे रही, लेकिन बिल्डर मन करे मन कैसे बेच डरी, और कृषि जमीन कब करा डरी? जबकि 2001 तक के पूरा जमीन के जो है कृषि जमीन दिखावत हे, पर अभी और आज भी पटवारी रिकॉर्ड में तालाब है, पार है, दोनों ही आप देख लो तालाब ला जा करके। चालू कर दी पाटे ला ओला। पाटे ल चालू नहीं करे अभी। हाँ। बंद हो गए, सब बंद हो गए अभी। अब जब करवाही हमन भिड़ेन ना, हाँ, हाँ। हमन इससे हो गए, पूरा बंद हो गए। अब एकर बाद शासन प्रशासन सुनबे नहीं करत हे। और उसमें थाना आया, थाना कुछ बात होइस, बात करी ना मन। हाँ, थाना वाला बात करिस हे, बात करबो, हमन करबो, अब करबो कहत ना। हाँ, भीड़ ला देख। ओतका दिन ले नहीं कर रहिस हे। जब शांति से हमन जात रहेन, पैरवी करत रहेन ओकर मन के, भैया केस में कर, लागू कर, तो हाव, हाव, हाव करके टाल देथे। अब जब उग्र देखिस ना, तब शासन प्रशासन अब सबो तीर में आल पड़त हे, है ना, कि हमर गलती नहीं, अब गलती तुमन खुदे स्वयं करे तो हमन का कर बोला, अब गलती के अवसाद है तुमन बताओ बोला। मतलब छोटे मोटे घटना देखे रहे हैं, तो वो बिहार का सो के रोड ले बेच देते हैं, तो अरे भाई, अब तरिया गायब हुआ, जो हर समय के निस्तारी भैया, वहाँ हमला नहाना है, धोना है, दसगात्र होना है, बैला भैंसा मन ला पानी पियाना है, गाय मन जो घूमत हे ते मन पानी पीथे, वहां से जल स्रोत भी बोरिंग में आथे, हर घर में जात पानी है, तो सब ला एक एक चीज है तो दर्द तो लगबे करी भाई। और बिल्डर मन करे बेच रहे तो दर्द तो लगबे करी, तबे तो सब उग्र होके आए हैं आज घर, एक एक घर से पूरा आदमी, पूरा महिला, जेंट्स सब आए हैं, सब सहयोग दे, सब सहयोग हमला मिलत भी है। अउ कार्रवाई होवत हे तब साहब मन अब आगू आगू आवत हे। ओतका दिन ले सोए रहिस हे, जब उग्र आवत हन तब, तब एला तो हमन तालाब ला तालाब, आज भी हमन बोलत हन तालाब तालाब रहे, लेकिन वो अब आश्वासन भी दे कलेक्टर महोदय जी ह कि मैं अधिकारी मन से जांच करवाहूँ, देखाहूँ कहाँ कहाँ चलत तेला, ऐसे करके बोले। अउ आगे नहीं होही तो फिर एकर से अउ बड़े उग्र आंदोलन करबो। हुसंग बाहर अबे मोर, झुक के आजा, झुक के, ऐसे। देखो, ये जो लोगन मन हे ना, ये जो भीड़ हवे, ये कोनो पूंजीपति, कोनो कैपिटलिस्टिक आदमी के भीड़ नो हे संगी हो। ये लोगन मन के जो भीड़ हे, ये अपन मांग मांगे बर आए हे कि भैया हमर तरिया, हमर नरवा, हमर गरुवा, जेला हमर पुरखा मन के टाइम ले हमन संजोत आत हन, घर के कार्यक्रम ले लेकर के पूरा तीज त्योहार ओमा बीतत हावे, ओला कोनो गायब कैसे कर सकत हे? ये सवाल हे, सवाल वाला प्रशासन मन कना, सवाल हे वो लोगन मन कना, जेन मन इसना कुछ काम ला करत हवे। भीड़ ला देख लो, भीड़ बहुत भारी मात्रा में, महिला मन आए हवे, दीदी मन आए हवे, बुजुर्ग मन आए हवे, मतलब घर के एक एक परिवार के आदमी मन जो है आज यहाँ उपस्थित हवे अपन तरिया ला बचाए बर। वीडियो ला शेयर करो ओमन तक, जिम्मेदार हवे पूरा घटना ले लेकर के। मैं कांदा राजपूत, अपन देव सीजी भास्कर, रायपुर।